महान मनके लगे चाहिए। उधर नहीं रे, उधर नहीं रे, नहीं रे। तो अक्कुन होरमर ख़न्नन मिंख़ा और बढ़िया से अक्कुन दवले से बेंजा नम्है मन्ना चाहिए। तो मन्ना ती पहले नम्है, मतलब, कुँड़ुख़ समाज नू कोड़सा चोदना की जो रीति रिवाज रई, आद मना लगी रई, तो अक्कुन कोड़सा नम्है चो, अदिन ती पहले नाम धर्मेसिन और चाला आयोन याद ननर की नाम गोहरारोत और बहुत की सचमुच इन्ना मुड़मा पद्दा नू अनिता और संजीत उराँवस गही बेंजा इन्ना मना लगी, तो बढ़िया से मन्ना चाहिए, दोनों तरती काना बरना हुरमी बढ़िया से मन्ना चाहिए और बढ़िया से नम्है जो बेंजा नू जितना भी बरओर कालोर होरमर गही जिया काया नू बढ़िया से सोच विचार मनर की ई मतलब बेंजन सफल नन्ना गे होरमर मदद ननोर, सहयोग ननोर। ताकि धरती आयोन गोड़ लगदोत, अदी बाद नाम जय सरना। जय धरम, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जीव जंतुन, हे मनवारिन सिरजन ननर की घोषा परदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना मुड़मा धरती नू अनिता उराँव, संजीत उराँव, ईर गही दौले बेंजा नू एम कड़सा चोदर की बेंजा ननोम। एम्है अर्जी बिनतिन होरमर गहिन मेनय और दौले से बेंजा मन्ना चाही। दोनों पद्दा नू बढ़िया से आलर कालोर बरओर, अन्ने निंग्है शक्तिन ती होरमर गे आशीर्वाद चिके। एम नदाम आल पद्दम गही बिनतिन मेना। एम्है मइय्याँ एख़ मना, एड़पा मइय्याँ एख़ मना, सहाय मना, सहाय मना, सहाय मना। जय।